लगा सकते हैं लास्ट में। अटक के चोली में तो करा अटक गइल, अटक के चोली में तो करा अटक गइल बा, अटक गइल बा। आई तोहरा खुशबू से जिंदगी महक गइल बा, ओके पागल की रहिया हक गइल बा, जाके चोली में तोहरा हक गइल बा, ओके पागल की रहिया हक गइल बा, जाके चोली में तोहरा हक गइल बा। खुशबू से जिंदगी महक गइल बा, ओके पागल की रहिया हक गइल बा, जाके चोली में तोहरा हक गइल बा, ओके पागल की रहिया हक गइल बा, जाके चोली में तोहरा एक बार तो सही है, पहले का डिटेल लेते हैं, बाद में उसमें वेरिएशन करते हैं। हाँ पहली का डिटेल ले लीजिए। जो सवाल आता है पहले उसको बना लिया जाए, नहीं तो तोहरा खुशबू से जिंदगी महक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा, जाके चोली में तोहरा भटक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा। आइए अटक लास्ट वाला। थक चोली में तोहरा अटक गइल बा। आइए क्या बोले हो, ओके पागल की रहिया भटक गइल ओके पागल की रहिया भटक गइल बा। आते हैं जाके चोली में तोहरा अटक गइल बा, ओके पागल की रहिया। आइए जाके चोली में तोहरा अटक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा। आई जाके चोली में तोहरा अटक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा, जाके चोली में तोहरा अटक गइल बा। डिट जाके चोली में तोहरा अटक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा, जाके चोली में तोहरा अटक गइल बा। एक बार लेंगे क्या फाइनल दोनों? अच्छा है लेकिन हाँ, आप देख लीजिए, एक बार सुन लीजिए। दोनों सुन लीजिए पूरा। क्या बात है? तोहरा खुशबू से जिंदगी महक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा, जाके चोली में तोहरा अटक गइल बा, ओके पागल की रहिया भटक गइल बा, जाके चोली में तोहरा अटक गइल बा। बोल रहे सही है? हाँ हाँ परफेक्ट। मुखड़ा सुन ले एक बार। ये सही है सर? हाँ परफेक्ट है वो, एकदम संतुष्ट है कि लेंगे फिर? बिल्कुल संतुष्ट है। सही है? मुखड़ा सुन लीजिए। भोर के किरण जैसे उठवाई लाल हो, करता बेहद कहर गोरी गोरी गाल। बोलिए आपका भी हक है। नहीं नहीं मालिक तो हार लेंगे सर, तो हार हुआ है। क्या सर, भोजपुरी फील है तहार, अगर आप तक कहेंगे तो मैं कर दूंगा। ठीक है, हम समझ रहे हैं। सुनिए। भोर के किरण जैसे उठवाई लाल हो, करता बेहद कहर गोरी गोरी गाल। हो भोर के किरण जैसे उठवाई लाल हो, करता बेहद तुम्हारी गोरी गोरी गाल। देख
ओके पागल की रविया बता गइल बा जाके टोली में तो गदा हंसले आगे गइल बा सेकंड वाला फिलर के बाद हेलो हाँ अरे यार क्या बात है भाई, मेरी डायरी किसके पास है? लिए है भोर के किरण जैसे उठवाई लाल हो, बढ़िया ले लिया आप तो फिर बढ़िया ना किसी भोर के किरण जैसे उठवाई लाल हो।